दया। शिव शंकर का डमरू, जहाँ कृष्ण की मुरली और मीरा के घुंघरू। क्या बात है। बता दिया प्रेमी सज्जनों कि जहां पर माँ पार्वती की दया हो और भोलेनाथ का डमरू, जहां श्री कृष्ण भगवान की मुरली हो, मीरा के घुंघरू। आइए आगे, आगे क्या बताया? जहां पार्वती की दया, शिव शंकर का डमरू, जहां कृष्ण की मुरली और मीरा के घुंघरू, जहां पार्वती की दया, हाय शिव शंकर का डमरू, जहां कृष्ण की मुरली और मीरा के घुंघरू। उसी देश को हम सब हिंदुस्तान कहते हैं। हाँ। और बता दिया कि जहां पर ऐसे अवतारों ने जन्म लिया हो, उसी देश को हम सब हिंदुस्तान कहते हैं। अगर बात अच्छी लगे तो सुनने के बाद तालियां बजा देना, लेकिन सुनने के बाद। अरे उसी देश को हम सब हिंदुस्तान कहते हैं। मेरे हिंदुस्तान में सारी दुनिया से अच्छे इंसान रहते हैं। जहाँ पार्वती की दया और शंकर का डमरू, और कृष्ण की मुरली और मीरा के घुंघरू। क्या बात है। क्या कह रहे हैं? बेटे। और पहली बात के द्वारा बता दिया कि हमारे भारत देश में जब कोई शुभ काम किया जाता है तो सबसे पहले गणेश भगवान को मनाया जाता है। और पहली बात के अंदर क्या लिख दिया? हाँ, हाँ, क्या बात है। शेष महेश गणेश की जहाँ पूजा होती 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 है। छवि देवी देवता की मन को मोहती है। पूजा जिस गौ माता की, पूजा जिस गौ माता की देश में करते, चरणों में मस्तक सारे हिंदू हैं धरते, चरणों में मस्तक सारे हिंदू हैं धरते। जय गौ माता, जय गौ माता, जय गौ माता, जय गौ माता। और सारे देश के वासी जहाँ पर चैन से रहते हैं। और बता दिया कि जिस भारत देश में गौ माता की पूजा की जाती हो, अरे सारे देश के वासी जहाँ पर चैन से रहते हैं, सिर्फ और सिर्फ हिंदुस्तान ही हो सकता है। अरे सारे देश के वासी जहाँ पर चैन से रहते हैं, मेरे हिंदुस्तान में सारी दुनिया से अच्छे इंसान रहते हैं। पार्वती की दया, शंकर का डमरू, जहाँ कृष्ण की मुरली और मीरा के घुंघरू। और दूसरी बात के द्वारा बता दिया कि हमारे भारत देश को आजाद कराने के लिए कितनी माँओं के, कितनी वीर शहीद कुर्बान हो गए और कितनी माँओं की गोदी सूनी हो गई। बताते हैं कि अगर वो वीर शहीद कुर्बान ना होते तो भारत देश आजाद ना होता। दूसरी बात में क्या लिख दिया? खुश होकर के 501 रुपए आदरणीय एनडीजे कैसेट कंपनी के निर्माता भाई राजकुमार जुनेजा जी दिल्ली से, और 100 रुपए सोनवी रईसपुर, 100 रुपए ओम निवास रईसपुर और 100 रुपए दिनेश प्रधान मोदी नगर से और 500 रुपए ओमवीर नंबरदार जी गुड़गांव झारसे से हमारी टीम को दे रहे हैं और 200 रुपए भाई ओम निवास जी रईसपुर निवासी पार्टी को दे रहे हैं। सभी सज्जन साहिबानों का एक बार तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद। और आइए प्रियंका चौधरी। और बताते हैं, तीसरी बात के द्वारा बता दिया कि अपने भारत देश को आजाद कराने के लिए कितने वीर शहीद हुए और क्या बताया? हाय दिया आजादी देके, ऐ वतन तेरे लिए, दिया आजादी देके, ऐ वतन तेरे लिए। हर कर्म अपना करेंगे, हर कर्म तेरे लिए। दिया आजादी देके, ऐ वतन तेरे लिए। दिया आजादी देके, ऐ वतन तेरे लिए। बता दिया, वो अमर सिंह, वो अमर सिंह, वो अमर सिंह राठौर हकीकत धर्म के दीवाने। वो अमर सिंह राठौर हकीकत धर्म के दीवाने। वो अमर सिंह, वो अमर सिंह, वो अमर सिंह राठौर हकीकत धर्म के दीवाने। अमर सिंह राठौर हकीकत धर्म के दीवाने। आज भी हम याद करें वीर मर्दाने। मुगलों ने यहाँ पर, मुगलों ने यहाँ पर मुँह की खाई, शान से वतन की खातिर जान गवाई। शान से वतन की खातिर जान गवाई। जय शहीदों की, जय शहीदों की, जय शहीदों की, जय शहीदों की। सौ सौ, सौ सौ दिन हंस हंस कर सहते हैं। और आज यहाँ पर पुलिस वाले अंकल भी खड़े हैं। बता दिया कि इस भारत देश में, अरे, सौ सौ दुख और सौ सौ दिन हम हंस हंस कर सहते हैं, फिर भी इस हिंदुस्तान में रहने वाले जवान और किसान पर कोई फर्क नहीं पड़ता। और तीसरी बात वो बताया, अरे, सौ सौ दुख हम सौ सौ दिन हंस हंस कर सहते हैं, मेरे हिंदुस्तान में सारी दुनिया से अच्छे इंसान रहते हैं। तीसरी बात मैंने बताया। बता दिया कि हिंदुस्तान में रहने वाले किसी भी इंसान में कोई भेदभाव नहीं माना जाता, क्योंकि बताया कि जब हमारे हिंदू धर्म में दीपावली मनाई जाती है तो दीपावली में उस अली का नाम, और जब मुस्लिम भाइयों में रमजान मनाए जाते हैं तो रमजान में भगवान राम का नाम। अरे, जहां पर दीपावली में हो अली, रमजान में राम, तो फर्क कैसा? और आखिरी बात में बताया, हाय मेरा रंग दे बसंती चोला, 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 मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, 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 माए। महान मूर्तियां बैठी हैं हमारे बीच में। आखिरी बात में बता दिया, आजाद सिंह, आजाद सिंह, आजाद सिंह प्रणाम करे मेरे हिंदुस्तान को। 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 हिंदू, मुस्लिम, सिख और मुसलमान को। कि बताया, हाय, आजादी की खातिर सबने, आजादी की खातिर सबने खून बहाया, उन्हीं के करम से आज तिरंगा लहराया, उन्हीं के करम से।